मोला सीधी सादी गर्लफ्रेंड दे ला। संगवारी हो, फाइनली हमन आ चुके हन। देख सकत हो, पीछे में हमर पपीता बारी हवय। देख सकत हो, रोड के तीर में कुछ अइसन रोड के तीर में हवय। अब ये देख सकत हो, ऊपर में झटका तार हे संगवारी हो। एला छूत कांदा ल धर के चलहूँ, सीधा बतात हँव। अउ पपीता कुछ फरे, देख सकत हो, अइसन कुछ फरे गा। त आज ही कटिंग करबो संगवारी हो, देखथन के टन माल निकल सकथे बगीचा म। अउ एक गाड़ी अउ हे, तेन ओती बर हे, त आत आदमी त देखात तुमन ला, त बने रहो गा। ओती बर आगे जाथन, हमर संगवारी हवय जो कटिंग करत हे, मास्टर कटिंग। एती बर का किथे लगा, धनिया उनिया का का किथे तेने लगे हे। ओ मेर राहेर लगे हे, राहेर चोराथे। अउ कटिंग कति बर करत हे? संगवारी हो, ओती बर कटिंग करत, त हमन फाइनली कटिंग करत, तेला देखे जाथन। अउ यहाँ राहेर खाए मजा आगे का। ये देख, अरे वो देख सकत हो, एती बर कटिंग हो चुके हे पौधा मन के, पेड़ मन के का, पेड़ मन के कटिंग हो चुके हे। अउ फिलहाल बहुत माल निकला संगवारी हो, थोड़ा अतना कन माल निकला, देख सकत हो। अच्छा वाले हमर कटिंग मास्टर वाद दे हे, कटिंग मास्टर ला देख, कटिंग करत हे। ये देख सकत हो, कोई नहीं। पाएंगे क्या हम तुमसे, जो रात बीती सुबह तो आई ना। छोटी उम्र पर बड़ी नजर है, मिल जाएंगे ये हम तुमसे, छुपा छुपाई नजर तो आई ना। अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। अब तुम्हारे संगवारी हो, कुछ इस प्रकार से कटिंग करथे हमर वहाँ। अउ पैकिंग हमी मन करबो पैकिंग। अउ अभी हमर फिलहाल पेपर आने लगे सेठ ह, अभी पेपर आए नहीं हे गा। तो ओतना ल मैं बगीचा ल देखत हँव, कैसे फल उल हे तेला, ठीक ठाक फल हे हवा संगवारी हो, देख सकत हो बहुत फरे एती बर, कुछ अइसन अइसन अच्छे एक नंबर फरे संगवारी हो एती बर के। बाकी के मुकाबले में ठीक हे ओकरो खेत ह। अउ कोकरो संगवारी हो दवाई गोटी नहीं डाले ना त एकदम खराब हो जाथे ना, एकदम ज़्यादा खराब। लेकिन दवाई गोटी अब सब झन डालथे गा भाई, फल बढ़ाना दवाई डाले च लगथे। अउ फिलहाल एती बर कुछ तगड़ा पेड़ हे संगवारी हो, देखा पूरा ऊपर से नीचे तक पूरा अतना धुले कतना धुले फरे बड़े बड़े मस्त। मोर हिसाब से एमा 5-6 टन तो माल निकल ही जही संगवारी हो। त देखथन हमर गाड़ी आथे, ताल पैरा भरे जाएंगे, पैरा भरे के बाद पेपर मारेंगे। त चलो गाड़ी के आए के इंतजार करथन। संगवारी हो देख सकत हो हमर पेपर अभी सेठ आने, पेपर अभी खोलबो यार, खुले उले नहीं हे पेपर ह अभी फिलहाल। सब झन तीनों झन मिल के खोलबो। ओती बर अउ पेपर हे, गाड़ी कात ले खोलबो, तहाँ ले इखर लेबर रही किसान मन के, तेन मन पेपर ला खोल दी। अभी फिलहाल अपन पेपर ला खोलत हन भैया, फिलहाल लपेटे बर नहीं हे, ओतना ल गाड़ी वो आ जी, अउ पेपर थोड़ बहुत खुल जी, त काम चालू कर सकत हन। अभी फिलहाल चला हमन खोलथन संगवारी हो पेपर, त बने रहो देखो। संगवारी हो, अभी लंच खाए के छुट्टी, खाना खा के हमर गाड़ी वाद दे, देख सकत हो, अइसन जमे हे, देख पूरा जमा हे। अउ हमन नाश्ता खा मस्त पैकिंग मारत हन, मैं वही दे नीलू हा, दोनों जन अभी फटाफट से पैकिंग मारबो संगवारी हो, देख सकत हो। कुछ अइसन संगवारी हो, पेपर मरा जाथे, देखो फटाफट। अरे वो देख सकत है टुरा मन बेंदरा कस ऊपर म चघ के देखो कैसे देखत है। कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। अउ फिलहाल संगवारी हो नीचे ले माता राम मन देत पपीता, अउ मन केच ले लेके देखो जमात नीचे म कुछ अइसन देख सकत ह। ए टुरा भारी ठरकी हे। अउ मस्त देखो इमन जमात हे, अउ गाड़ी पूरा अतना धुले लोडिंग हो चुके हे संगवारी हो। खड़ा हो तुम्हला देखात हो कतेक दूरी होए। ये देखो पूरा यहाँ से लेके पूरा अतना दूर ले यह गाड़ी जम गई, ट्रक से की मारत हे। अउ नीचे ले फेंकत मैं देखात हूँ, रुक जाओ यार। इसने कैच लेथे, देखो नीचे ले पूरा पपीता आथे। अउ पूरा डोहारत ओती बर संगवारी हो पानी हे, त थोड़ा पपीता मन ला बाहर निकालही, ताला मन लपेटेंगे, अउ हाथ मन पूरा काला हो गे। देखो यार, ग्लव्स हे, ये हाथ पूरा काला हो गे, देखो, फुल काला। देख रे संगवारी हो, मुड़ी फूटे पूरा डर रहिथे। ओही दे दू झन अउ बैठे हे, देखो। त संगवारी हो देख सकत ह, ये हमर टीम के कुछ मेंबर हवय, देख सकत ह, अतना झन हवन अपन टीम म। हो, आज ब्लॉग वीडियो बस अतने तक।